बिल्कुल थोड़ो भेड़ी दामान सलामत रवि तेया मिन्नत हमशीर तलाई वन कल मिलण ज़ेवर ज़ेवर केड़ा समझी हम केड़ा कैदिया वाले किवें पावण हिने समझाई रोई दी गाजी किवें टुरण सोड़ियां गलियां चू बस 5 मिनट पढ़ूंगा साईं कमो काफ़ी टाइम थी वा भेड़ी दामान सलामत रवि मां चवंदो आहियां न बाज़ू कटजनि न सकीना खे तमाचा लॻनि गाज़ी इजाज़त वठी हुसैन वठायो चेदो सरदार इजाज़त ॾियां मैदान न वञा चेदो मां कीअं इजाज़त ॾियां उन खां घुरियां जेका दरा जेठाईं तुंहिंजे आसरे ते मदीनो छॾियो सिधो न जाइ ते आयो जिते साइण ज़ैनब रोए पई जनाबे फिज़ारी दीद पई आओ ॾिसी फरमाए थी अम्मा अकबर के बाद में रोया कासिम के टुकड़न के बाद में रोया ओन मोहम्मद के बाद में रोया और ॾिसया मुंहिंजो गाज़ी झणंदो थो अचे और उन वारो जनी महिल गाज़ी आयो कैफियत कहिड़ी आहे गाज़ी सरकार जी कंध झुकियल आहे साइण फरमाए थी गाज़ी कंध तो मथे कर तो कीअं मथे कयां तुंहिंजा वार खुलियल घोड़ो बि मना थी थो ॾे वाक़ई साइणनि जूं चादरूं रही बस मैदान हलियो हा दुखी ते सोखी इजाज़त मिलियसि दरिया वटायो चेदो घोड़ा पानी पी चेदो मां कीअं बीहां सैयदनि जा प्यासा बच्चा ॾिसी आयो चेदो पीअं नथो वरी चईंसि पाणी पी चेदो कीअं ॾिस बीहां मां तुंहिंजे अकबर खे साग ॾिसी आयो चेदो पाणी पीआ चेदो कीअं बीहां मां सकीना खे तसो ॾिसी आयो बस रोण वारा शबीर जे मुजाहिद मश्क भरिया घोड़े ते सवार थियो हलण लॻो गाज़ी फरमायसि तो घोड़ा जी मश्क ख़ैमन ताईं न पहुती न मुंहिंजी ज़िंदगीअ जो को मक़सद न रहंदो बिस्मिल्लाह मैदान ॾांहुं हलियो ख़ैमन जे तरफ़ जेमहिल हलण लॻो या हिकु कमीने वार कयो आहे ॾिस माॾे जे रोअण आयो आहे गाज़ी मौला जो सॼो बाज़ू कलम थी वियो हिकु कमीने वार कयो आहे गाज़ी मौला जो खॿो बाज़ू कलम थी वियो आहे ईअं मश्क वात में विधई चेदो घोड़ा जेकॾहिं मश्क ख़ैमन ताईं न पहुती मुंहिंजे ज़िंदगीअ जो को मक़सदु न रहंदो ओ घोड़ा जल्दी हलिया मां हीअ मश्क साइण सकीना ताईं पहुचायां ओ कमीने हिकु वार कयो आहे गाज़ी जे सर में नेज़ो लॻो आहे सर ईअं तक़सीम थियो जीअं क़ुर ॿिनि हिसनि में तक़सीम थी वेंदो आहे ओ हिकु कमीने सां गई आओ गाज़ी ज़मीन खां ज़मीन ते आयो आहे रोई चेदो घोड़ा हाणे ओॾा हले ज्यादा फौजन जो हुजूम हुजे ओ घोड़ा मूंखे लहंदो हुसैन उनजी भेण
लानत